नमस्कार प्रणाम, हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। पूर्व मंत्री और सपा के राष्ट्रीय महासचिव स्वामी प्रसाद मौर्य द्वारा एक बार फिर बीजेपी के निशाने पे लिहल गई बाटे। उनके द्वारा कहल गई कि देश में लोकतंत्र खतरा में बाटे, संविधान खतरा में बा, हम केहू भी हालत में ए पर आंच नहीं आवे देव। सत्ता में बैठल लोग धर्म के नाम पर देश के लूट रहल बाटे। पिछड़ा दलित शोषित का आरक्षण समाप्त करके मनमानी कर रहल बा लोग। उस शनिवार के मुबारकपुर के सोनपार गांव में जनसभा के संबोधित करत रहने। सामाजिक संगठन मैत्रेय प्रगति मंच के तत्वाधान में आयोजित कार्यक्रम में शनिवार के सुनारपुरा में बौद्ध प्रतिमा का अनावरण कैले के बाद स्वामी प्रसाद मौर्य द्वारा कहल गई कि हिंदू राष्ट्र के नाम पर देश के बरगलावल जा रहा बा, धर्म का राग अलाप के अधर्म कल जा रहा बाटे, संविधान के दुश्मन देश के बटले में लागल बाटे लोग। बेरोजगारी महंगाई चरम पर बा, शिक्षा महंगा कई के आदिवासी पिछड़ा अनुसूचित जनजाति के आरक्षण पर तलवार चलावल जा रहल बाटे। अब जनता के सावधान रहने के जरूरत बा। भाजपा के लोग के जब वोट का आवश्यकता होला तब अनुसूचित जाति और जनजाति के लोगन के हिंदू में शामिल कैले में लग जाला लोग। सरकार औते सभी जाति के दूध के मक्खी के तरह निकाल के बाहर फेंक दिया जाला। देश के जनता अब ये लोगन के छलावा के भली बात जान चुकल बाटे। आजमगढ़ के लोग ये लोगन के झांसा में नहीं आई। यही तरीका से भाजपा का उल्टी गिनती पूरा देश में शुरू हो गई बाटे। आप सबको बता दें कि स्वामी प्रसाद मौर्य लगातार बीजेपी पर फायर रहे न, जब से रामचरितमानस के विवाद के लेके लाइमलाइट में ही ना, ओकरे बाद से हालांकि समाजवादी पार्टी द्वारा उनका कद भी बढ़ावल गए, ओकरे बाद से ही लगातार बीजेपी पर फायर बने सपा नेता स्वामी प्रसाद मौर्य। फिलहाल जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार।